बाजा बजा। ये पार्ले जी में इसको भर्ती करेंगे। ये पार्ले जी वाली, कौन कौन संगवारी हो, कौन कौन ला दिखत हे पार्ले जी असन, कमेंट में जरूर बताओ। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के एक नया व्लॉग वीडियो में। चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब करू, बेल आइकन के बटन क्लिक करे बर मत भूलू। तो संगवारी हो, आज हवे बहुत दिन के इंतजार जो रहिस हे वो खत्म हो चुके। आज हवे दीदी और भैया के शादी। तो संगवारी हो, आज ना हमन ह जात हन जेकर गाँव में शादी होत तिहाँ, ठीक है, कोड़िया जात हन, मोर बड़ी माँ गाँव हरे, उहाँ जावत हन। और आप मन ला रोज रोज मस्त नया नया वीडियो देखे बर मिलही और शादी के फुल एंजॉयमेंट दिखाहूँ आप मन ला, ठीक है। तो अभी आए हे मोर भाई ह लेगे बर, तो बने रहो आप मन व्लॉग में, हमन चलथन फिर आप मन से। ये देखो, क्या जबरदस्त टाइप के तैयार हे। हरे हमर बड़ी माँ घर संगवारी हो। कितना सुंदर। अरे भैया दे मधु मना, यहाँ व्लॉग चल रहा है सब। सुरभि को एक ठन। तो संगवारी हो, मोर दीदी हो गए। ये हमर दीदी। कई दिखत हस, कई। सुंदर। हट तो, हट तो, हट तो। ये हमारी नानी है। एला जानथो संगवारी। नानी, नानी, हाय कर दे, हाय कर देना, हाय कर देना। देख, व्लॉग बनात हे। मोरा व्लॉग में हाय कहिबो। ये हमारी प्रिय। मोरा व्लॉग में कुछ बोलना चाहते हो जीजी? नहीं, नहीं, अभी कहाँ लोग हैं? अच्छा। ए हाँ, सब झन ला सिखाया वगैरह संगवारी हो। हाँ, ए संगवारी हो, सब काम करथे बिचारी ह दिन भर। देखो कतका बड़े बड़े बैग ला हे, यहाँ दे, यहाँ दे, मेकअप सामान छुपा संगवारी हो। तो संगवारी हो, बने रहो। संगवारी हो, अभी हमन जाने वाला हन चिमाटी हो, जेकर बर बिंदिया उंदिया लगाए नहीं हन, टूरी नहीं लगा हमें अभी। अरे हाँ, मिस ब्यूटीफुल। अरे मन संगवारी हो, ए मिस रेनू, हमारी प्यारी व्लॉगर, ये भी व्लॉग बनाथे संगवारी हो, सपोर्ट करू ना। नहीं बनास? तिही त बनाथों के इसका वो दिन मोला। तो संगवारी अभी ना बाहर में बाजा वाजा लगे हे। बाजा वाजा लगे संगवारी अभी आ गया। संगवारी कितना सुंदर लइका हे, यहाँ देखो। संगवारी हो देखो, नान चुट लेके कैसे बाजा बजात हे। ऐसे संगवारी मन ह, संगवारी मन ह कैसे करत। अरे लइका मन ह बाजा बजाहूँ कहाँ। गणेश। संगवारी हो, ये हरे गोपू, जो कितनी सुंदर लग रही है और मस्त बिंदिया विंदिया लगाई है। और ये है, हाय बोलो, हाय बोलो नी, हाय। और ये है उसकी, ये पार्ले जी है संगवारी हो, ये पार्ले जी में इसको भर्ती करेंगे। ये पार्ले जी वाली, कौन कौन संगवारी हो, कौन कौन ला दिखत हे पार्ले जी असन, कमेंट में जरूर बताओ। नया पार्ले जी। और संगवारी अभी चुरमाटी हो, ये हाँ गिर गे बिचारी ह, व्लॉगर ह। ठीक है, चलो गाइस, तो संगवारी बने रहो। तो संगवारी हो, अभी ये मोर बड़ी माँ हरे, अउ अभी नेंग करत हे चुरमाटी के। मेची घलो गिराथे, मेची। ले चल। ले, ले। एक आध दू दू ठन रखा जा सब। एक आध ठन, एक आध ठन कर ले। वो डार बर लगही ना, मेची। ऐसे। हाँ, हो गया। हाथ धो बर एक ठन। ए, पार्ले, पार्ले जी। पार्ले जी, साइड हटो तो। धान भाई, कोई झमेला नहीं कर, हाथ धो बर। गड़बड़ हो गया। दिया सब फूट गया। दूसरा दिया रखो। संगवारी हो, बाजा बजाना। हाँ, ले, जाओ, में जाओ। ले। वहाँ ते चल दे हे चौथिया, ए, चौथिया के चुरमाटी ह। हाँ? ये है। हे पूरा वो दे। हाँ, तो ओकरे नानचन वाला धरी ओकरा बर। हाँ। मत डाल, मत डाल। कहाँ है वो? पानी मंगास का जी? ये और पानी मंगास। तो पानी डाल के ढेड़हिन मन खाही ना, बचही तेला ढेड़हिन मन खाही। संगवारी, फाइनली हम खा के वो रेक पास झोला है, व्हाइट वाले तेला। ये देखो गाइस, रेक है ना, तीन ठन। ये है हमारी पूनम डिल्लो। हाँ, गेल। ना अपन चड्डा वड्डा पहिन के आगे ट्री देखो। अब अच्छा से बैठ। हमन अभी खाना खाए बर बैठे हन संगवारी हो, एकदम थक गे हन हमन, खाना नहीं खाए, खाना खाए बर बैठे हन। अउ ये नानचुक बाबू एकदम सुंदर लइका हे। बाबू हाय बोल दे बेटा, हाय बोल तो, हाय, हेलो कर दे, हेलो। हाँ। का? काला? ये चाहिए। अच्छा, ये तो सगाई में भी यही काम कर रहा था। हाँ, कुछ संगवारी हो, सगाई में गे रहो ना, तो बाबू हा मोर घड़ीच के पीछे रहे, देखा तो कैसे निकालत हे। खोल। खोल दे, अब हो गया, हो गया, हो गया। अब खोल दे, खोल दे यहाँ से। खोल ना बाबू, एला धर, एला, एला। हाँ, खोल दे। खोल तो रे बिट्टू। संगवारी हो दे। परसैया आगे हे हमर घर के। मिस्टर बिट्टू साहू। ये हरे घर के मालकिन। वाह, दुल्हन दूल्हा के बड़े बहिनी कहा ना? दुल्हन दूल्हा के बड़े बहिनी। ले बेटी, देख।